सिरजन ही पुथी, अध्याय 50। योसेफस तम्बस ही देहन खुइचियस की चीखनुम आसिन चुंगखियस। तब योसेफस तंग्है सेवा नू बैधर गुसन तम्बस ही देह नू गमकारना मलहम ख़सआ गे लगबाचस। औंगे अबड़र इस्राएलस ही मुड़दा नू मलहम ख़स्सर। इदी ही खतरी 40 उल्ला लक्की रहचा, एन्देरगेका गमकारना मलहम लगबआ गे ई बग्गे उल्ला लग्गा लगिया। आस ही खतरी मिस्रेर हूँ 70 उल्ला सोक मनाचर। आस ही खतरी सोक नन्ना उल्ला मुंजरा ख़ने योसेफस बेलस ही हाकिमरिन बाचस, बेलसिन ई कत्थन बआ चिआ। एम्बस एंगन एन्ने बाचस की किरिया मोख़ताचस, का एन खेआ बिद्दका रअदन, कनान राजी नू एन अपनेम अरख़का की कमचका मसड़ा नू एंगन गड़के, औंगे सोग्गे नना की एम्बसिन असन गड़आ की बरआ चिआ। बेलस बिड़दाचस, निंगा गे आस किरिया मोख़ताचका लेखा कला की निम्बसिन गड़आ। औंगे योसेफस तम्बसिन गड़आ केरस। बेलस ही होरमा हाकिमर, बेलगदेन ता मुद आलर और मिसर राजी ता होरमा कोहाँ कोहाँ आलर योसेफस गने केरर। योसेफस ही परिवारर, तंग्है भइयोर और याकूबस ही परिवार ता और आलर हूँ आस गने केरर। आर ही सन्नी सन्नी तंगदा बगर, एड़ा मेढ़ो गुट्ठी और गाय माल गुट्ठी लेका गोसेन परदेस नुम रहचर। आलर रथ नू अरगियर की और घोड़ो नू अरगियर की आस गने केरर। गड़आ कालुर ही ओन्टा कोहाँ गोहड़ा रहचा। एका बीरी आर यरदन खाड़ ही पूर्बे तरा अताद ता खली नू अंड़सियर ख़ने आर बग्गे बेड़ा गुटी कोहाँ सोर ती चींख़ियर। योसेफस सात उल्ला गुटी तम्बस ही खतरी सोक नंजस। अताद ता कनान नू रऊ आलर ही चींख़नन ईरियर की बाचर, ई मिस्रीर कै बग्गे चींख़ा लगनर? औंगे आ अड्डा ही नामे हाबिल मिस्राइम उइतारा। एन्ने की याकूबस ही कुक्को ख़द्दर आस ही पेसका लेखा नंजर। आर आस ही मुड़दन कनान नू होच्चर और ममरे ही पूरुम तरा अब्राहमस मसड़ा कमआ गे हित्ती एप्रोनस ती ख़िंदका मकपेला ता ख़ल्ल नू मंजका गुफ्फा नू भटचर। तम्बसिन गड़चका ख़ोख़ा योसेफस तंग भइयोर और आस गने केरका आलर गने मिसर नू किर्रियस। योसेफस तंग भइयोरिन अमा एल्चा बाचकदस। तम्बस ही केच्चकन ईरियर की योसेफस ही तंग भइयोर ताम ताम बाचर, अक्कु योसेफस और नमरिन हिड़ओस और बदला होआ बेद्दोस होले नाम एन्देर ननोत। औंगे आर योसेफस गुसन एन्ने बाचर की खबर तैयर, खेअना ती अगु निम्बस एन्ने बाचस की एमरिन पेसका रहचस। नीम योसेफसिन बआ, सोग्गे नना की निंग्है गने मलदव ननू निंग ददा बगर ही गुन्हन और पापन छेमा नना। अक्कु बिनती रई, सोग्गे नना की निम्बस ही धर्मेस ही दासर ही गुन्हन छेमा ननके। आर ही एन्ने कत्थन मेंजस की योसेफस चींख़ियस। आस ही तंग ददा बगर हूँ बरचर की आस ही अगु ख़ोलख़रर की बाचर, एरा, एम निंग्है दास हिकदम। लेकिन योसेफस आरिन बाचस, अमा एल्चा, एन्दरा एन धर्मेस ही अड्डा नू रअदन दरा? नीम एंग्है बिड़दो नू मलदव कत्था सोचका रहचकर, लेकिन धर्मेस आ मलदव नलख ती दव नलख नू बदलाचस चिच्चस। एकैया ती इन्ना आस बग्गे आलर ही जियन बछाबाचका रअदस। औंगे अमा एल्चा, नीम और निम्है ख़द्द ख़र्रर होरमारिन एन पोसओन, एन्ने की आस आरिन सांतवना चिच्चस। योसेफस ही खेअना। योसेफस और आस ही तम्बस ही परिवारर मिसर नुम रहचर, ख़ने योसेफस 110 बछर गुटी उज्जियस। आस एफ्राइमस ही तंगदा बगर तंग नत्ती बगरिन हूँ ईरियस। मनसेसस ही तंगदस माकीरस ही ख़द्द ख़र्रर परिवारर नू कुन्दरना गुटी आस उज्जियस। तब योसेफस तंग भइयोरिन बाचस, एंग्है खेअना बेड़ा मंजा, लेकिन मानिम धर्मेस निमरिन संगरा ननोस। और आस ई मिसर राजी ती अब्राहमस, इसहाकस और याकूबस गने किरिया मोख़स की गछरका राजी नू निमरिन होओस की कालोस। अदी ही ख़ोख़ा योसेफस इस्राएलस ही ख़द्द ख़र्रारिन किरिया मोख़ताचस की बाचस, धर्मेस निमरिन आ राजी नू होअस की कालोस, अउला एंग्है हड्डी गुट्ठी हूँ होअके की कालके। योसेफस मिसर राजी नू 110 बछर मंजस की केच्चस। ख़ने अबड़र गमकारना मलहम आस ही मुड़दा नू ख़स्सर की ओन्टा बक्सा नू सज्जर की मिसर नुम उइय्यर।